गोड़ लग्गी, जोहार होरमा कुँड़ुख़ारिन। कुँड़ुख़ एजुकेशन चैनल गही लूर कोठा नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। नाम अक्कुन प्रोफेसर महेश भगतस गही जीवन परिचय गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। प्रोफेसर महेश भगत, महेश भगतस गही अद्दी पद्दा राँची जिला नू चन्हो ब्लॉक ता सिलागामी पद्दा तली। अइय्यम 5 नवंबर 1972 ईस्वी चान नू कुन्दरस। तम्बस गही नामे मू सोमरा भगत अरा तंग्यो गही नामे मू करमी भगत तली। ईस गही टूड़ना बचना पद्दा सनी लूरकुड़िया ती ओरे मंजा। 1988 ईस्वी चान नू राँची जिला ता राजकीय टाना भगत आवासीय उच्च विद्यालय सोनचीपी चन्हो ती मैट्रिक गही बिड़नन कट्टियस। दरा 1993 ईस्वी चान नू मारवाड़ी कोहाँ लूरकुड़िया ती बीए गही बिड़नन कट्टियस। 1996 ईस्वी चान नू राँची ख़ेख़ेल लूरकुड़िया ती इतिहास नू एमए नंजस। अंतले 2000 ईस्वी चान नू जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग राँची ख़ेख़ेल लूरकुड़िया ती कुँड़ुख़ नू एमए नंजस। 2002 ईस्वी चान नू यूजीसी नेट हूँ नंजस। ईस कुँड़ुख़ ख़ोंड़हन अरा कुँड़ुख़रिन मेच्छा उठबआ अरा परदआ गे अजगुत नलख नंजकस रअदस। ईस गही लोला चोन्हा तंग्है पुरखौती धरम अरा नेत नेग गे बग्गेम रई। अयंग कत्थन अरा कत्थपंडिन परदआ गे अकय दव नलख नंजकस रअदस। महेश भगतस हिन्द राजी कुँड़ुख़ बकलूरिया ख़ोंड़हा नई दिल्ली गही पण्डसू बेल उपाध्यक्ष तलदस। इदी ती मुन्द 2010 ती 2015 चान गूटी झारखंड राजी गही चैप्टर चीफ रहचस। ईस सरना नवयुवक संघ केंद्रीय समिति राँची गही देवान सचिव हुदा नू रअदस। 2006 ईस्वी चान नू ईस गही खुज्जका अरा टूड़का कुँड़ुख़ पुरखौती साहे डंडी, कुँड़ुख़ डंडी पुथी बीड़रकी रई। 2013 ईस्वी चान नू कुँड़ुख़ भाषा शिक्षण एवं साहित्य पुथी हूँ बीड़रकी रई। 2015 ईस्वी चान नू कुँड़ुख़ भाषा और संस्कृति पुथी बीड़रा। 2016 ईस्वी चान नू कुँड़ुख़ भाषा साहित्य एवं व्याकरण कत्थायन पुथी बीड़रा। 2016 ईस्वी चान नू कुँड़ुख़ भाषा साहित्य एवं व्याकरण नामे वस्तुनिष्ठ प्रश्न पुथी बीड़रा। 2017 ईस्वी चान नू कुँड़ुख़ भाषा साहित्य का उद्भव और विकास, कुँड़ुख़ कत्थपंडी ख़ोंड़हा मझी पुना किचरी कुरर उरखा। महेश भगतस सरना फूल और बकपुर कुँड़ुख़ अतख़ा कागद गही कार्यकारी संपादक तलदस। 2012 ईस्वी चान नू ईस गही निमराचका संपादक सौंसे ख़ेख़ेल ता कुँड़ुख़ कत्था बीड़रा। इन्नेम 2013 ईस्वी चान नू मेरी भाषा में मेरी दुनिया कुँड़ुख़ हिन्दी सचित्र बाल कोश अरा कुँड़ुख़ लोक साहित्य बीड़रा। 2016 ईस्वी चान नू ईस गही खुड़का अरा बिड़चका नम्है चोन्हा कत्था कुँड़ुख़ डाँड़ा 1, नम्है चोन्हा कत्था कुँड़ुख़ डाँड़ा 2, बेचना बेचना नू गन डाँड़ा 1, बेचना बेचना नू गन डाँड़ा 2, नाम गोटंग पुथी झारखंड शिक्षा परियोजना परिषद राँची ती बीड़रा। अंतले 2018 ईस्वी चान नू ईस गही निमराचका चैजका कत्थ डंडी पुथी कविता संग्रह और चैजका खीरी पुथी कहानी संग्रह एंड़ गोटंग पुथी बीड़रा। इन्नेम 2019 ईस्वी चान नू ईस गही तर्जुमा अनुवाद नंजका बस्तर ता परब, मक्का गही मन्न, घुघरी, बस्तर ता अमावस, बस्तर गही मोगली, चिंदरुस, पंचे गोटंग पुथी राष्ट्रीय पुस्तक न्याय भारत तले की बीड़रा। इन्नेम ढेर बग्गे बरने बरन गही अतखा कागद अरा खबर कागद गुट्ठी नू ईस गही टूड़का डंडी, कत्थ डंडी, खीरी, कत्थ खीरी, कत्थ टूड़ गुट्ठी चिपअर उरकी रई। महेश भगत अक्कुन संजय गांधी मेमोरियल कोहाँ लूरकुड़िया नू कुँड़ुख़ बचतादस। और नम्है प्रोफेसर महेश भगतस गही जीवन परिचय पढ़चका मंजा केरा। अब नम जल्दिम अगला वीडियो नू मिलरओत, भेंट ननोत। तब तक के लिए एंगा विदा चिआ, लव उल्ला।